हेलो, आप मन। सर्च तो मस्त हो संगवारी हो, मोला वॉइस ओवर करके आप सब मन ला बताना पड़ही पूरा वीडियो में, काबर कि संगवारी हो, ये वीडियो पूरा पार्टी के हरे, तो ना बहुत ज़्यादा डीजे वगैरह बजत रहिस हे, तो कॉपीराइट आए के डर रहिथे ना, एकर वजह से मोला वॉइस ओवर करना पड़िस हे। तो ये हरे हमर घर के फंक्शन संगवारी हो, तो एमे मोर देवर देवरानी के बाबू के बर्थडे हरे। बर्थडे कहो चाहे छट्ठी कहो संगवारी हो, एकर छट्ठी नहीं होय रहिस हे, और आज बाबू 3 साल हो गए। तो आप मन समझ सकते हो कि एक घर में यदि दो भाई नौकरी में है संगवारी हो, फौज में, तो दोनों भाई के एक साथ मिलना बहुत ही ज़्यादा मुश्किल होथे। तो बस वैसने हमर यहाँ हो हे, जेकर वजह से बाबू के बर्थडे मनाए में बहुत ही ज़्यादा लेट हो गए। हमेशा अइसे होय संगवारी हो, जब छोटे आए तब बड़े भाई नहीं आए और बड़े भाई आए तब छोटे नहीं आए, तो एकर मन के एक साथ मिलना बहुत ही मुश्किल रथे। हमेशा अइसने ही चलथे संगवारी हो, कभी कभार ही एमन ह दोनों भाई एक साथ मिलथे, संघरथे एमन ह छुट्टी में, नहीं तो फिर अइसने ही चलथे। तेकर वजह से बाबू के छट्ठी और बर्थडे भी बहुत टाइम हो गए रहिस हे, तो इस साल अभी सोचिस हे कि नहीं, अब मनाना ही हे करके सब बोलिस हे कि ठीक है, अब धीरे धीरे बच्चा भी बढ़त जात हे, तो ओकर से अच्छा मना ले बेटा करके। तो इस साल मोर पति तो नहीं है संगवारी हो, मतलब एकर बड़े भाई नहीं है, तो कइसनो करके इस साल करना हे करके डिसाइड होए। तो यहाँ पे मस्त बिल्कुल अच्छा से कार्यक्रम संपन्न होइस हे और यहाँ पे दादी दादा हरे एकर बाबू के, मतलब मोर सास ससुर हरे, तो मन ह आरती वगैरह करिस हे। और यहाँ पे देख सकते हो मैं खड़े हों और ये मोर ननद हरे संगवारी हो। आप मन समझ सकते हो कि घर में इतना बड़े फंक्शन है और सब साथ में ही संगवारी हो, है ना, और मोर पति मोर साथ में नहीं है, तो मोला अंदर से कितना खराब लगत रहिस होही। लेकिन कथे ना, आदमी हा अगर कतनो भी तकलीफ रहे आप ला संगवारी हो, लेकिन अगर आप चार आदमी के साथ में हो या मतलब फैमिली के साथ में हो, तो ओला अपन आप में छुपाए बर पड़थे संगवारी हो। तो वैसने मैं भी कोशिश करे हूँ कि मोरो जो दुख है वो दिखे मत सामने वाला ला करके, और बहुत ही अच्छा से एंजॉय करे के कोशिश करे हूँ। काबर कि स्पेशली मोर पति जी बोले रहिस मोला कि मैं नहीं हों तो कोई बात नहीं, लेकिन तो मोला तो बोल दे रहिस हे संगवारी हो कि मैं नहीं हों कोई बात नहीं, लेकिन तुम पार्टी अच्छे से एंजॉय करना करके। लेकिन वो भाई ला भी उतना ही तकलीफ होइस होही कि आज मोर घर में इतना बड़े फंक्शन है, वो मैं नहीं रहे हों ऐसे करके। तो संगवारी हो, जेकर घर मतलब फौज में हे जे बेटा, उही ला पता होही, जेकर बेटा मन फौज में हे, तेमन ला पता होही ये सिचुएशन कैसे, मतलब कैसे बीतथे वो समय, वो माँ बाप के ऊपर, वो पत्नी के ऊपर, वो बच्चा के ऊपर, है ना। तो संगवारी हो, चलो आप सब मन ह वीडियो में बने रहो और एंजॉय करो। यहाँ पे लगभग पूरा वीडियो ऐसी वॉइस ओवर में ही बताना पड़ही संगवारी हो मोला, काबर कि एक भी जगह ऐसे नहीं है जहाँ पे मैं हा छोड़ दूँ और आप मन ला बोलूँ कि आप मन हा वीडियो एंजॉय करो करके, है ना। तो यहाँ पे आप मन ला मिलात हों। चलो ये देखो, यहाँ पे है मोर पापा और ये हरे संगवारी हो मोर बहिनी दमाद, छोटे वाली के यहाँ के हरे। और एक मोर जीजा जी है, वो भी आए है, ओला भी आप मन से मिलाहूँ मैं हा। और ये देखो यहाँ पर है मोर ननद रानी मन हा, ये मन बहुत ज़्यादा कॉमेडी करथे संगवारी हो, बहुत ज़्यादा। तो मोला भी अच्छा लगथे एकर मन से मिल के, काबर कि अगर घर में संगवारी हो ननद मन अगर अच्छा रथे ना, तो सच बतावत हों घर में खुशियाँ अलग रथे और एकता बने रथे घर में, है ना। तो ये देखो यहाँ पे हमर मन के हंसी मजाक चलत रहिस हे, सब कोई हाय करत हे। तो मैं मतलब थोड़ा से हंसाओ ना दीदी करके बोले हों, तो मन हा वीडियो में बहुत अच्छा मजा आत रहिस हे संगवारी हो, आप मन सुनते ना तो आप मन ला भी मजा आतिस। पर अफसोस कि मैं वॉइस ये नहीं कर सकत हों, आप मन ला सुना नहीं सकत रहे हों, काबर कि म्यूजिक इतना चलत रहिस हे ना, एकर वजह से। और यहाँ पे देखो, यहाँ पे ये भाई साहब भी मस्त डांस करत हेवे। तो चलो आप मन एंजॉय करो संगवारी हो, बने रहो वीडियो में। चैनल पे नया हो तो प्लीज लाइक सब्सक्राइब कर दूहू, मया दुलार बनाहू अपन, है ना। चलो मिलथन मैं हा अपन अगले ब्लॉग में, ठीक है। वीडियो ला आप मन एंजॉय करो। तो संगवारी हो, एकर मन के जाए के टाइम हो गए हे। देखो, ये छोटे वाली बहिनी हरे मोर। तेकर मन के विदा हो गए। अभी ये मन निकलही रात के। अभी के बजत हे बे? 9:30 बजत हे अभी, 9:30 बजे रे। हाँ। तो 2 घंटा जात लगी ना रे, 2-2.5 घंटा जात लगी। अच्छा, ते मन महासमुंद, हाँ, हाँ। कल छुट्टी महासमुंद से आए हैं, हैं? कल छुट्टी नहीं है स्कूल। उर्वशी भाभी तो 4 दिन की छुट्टी। तो संगवारी हो, सबसे लास्ट में मोर मामी मामा मन आइसे, ओकर बहू मन आइसे, तो मन ह आखिरी में चल भांची घर ला देख लेथन करके सब कोई ह आइसे। देखो सब कोई जात हे। तो चलो मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग में, तब तक के 12:30, 12:45 हो रहा है।